दरी सीकरी ला चली ना जाबो गा भैया। पूजा करी ला। चली ना जाबो गा भैया। दरी सीकरी ला चली ना जाबो, चली ना जाबो ने भैया। पूजा करी ला चली ना जाबो, चली ना जाबो ने भैया। दरी सीकरी ला चली ना जाबो। दरी सीकरी ला चली ना जाबो, चली ना जाबो भैया। पूजा करी ला चली ना जाबो, चली ना जाबो गा। दरी सीकरी ला चली ना जाबो। पूजा करी ला चली ना जाबो, चली ना जाबो रे भैया। दरी सीकरी ला चली ना जाबो। दरी सीकरी ला चली ना जाबो, चली ना जाबो भैया। पूजा करी ला चली ना जाबो, चली ना जाबो गा। दरी सीकरी ला चली ना जाबो। ओ हो हो। दरी सीकरी ला चली ना जाबो, चली ना जाबो भैया। पूजा करी ला चली ना जाबो। ते पहली जनम में घोड़ा रहे। ए! जब तक पता लात मारथे यार ते, हाँ? काबर नहीं मारहूँ रे? काबर मारबे? ते कैसे करत हस? मैं लोगों ला के छंद के कैसे करत हस ते? मैं काय करत हूँ? अरे वो बिचारी ह कतका सुघर भगवान के भजन कीर्तन करत आत हे। हाँ। ओकर आघू में जात हस एकदम कुकुर असंग लुठुंग लुठुंग होत हे। अच्छा, अच्छा, अच्छा। वो भजन करत हे। वो भजन करत आत हे। बाप रे, भजन ही नहीं। अरे वो सती नारी हे, वो सती नारी। बाप रे, चिन डारे ते हाँ। तब जी कतका सुघर भगवान के भजन कीर्तन करत आत हे। एकर मतलब भाव भक्ति जे करत हे ना, वो भगवान के भक्ति मतलब वो सती नारी ही होही। एकरे सेती कथे एन कुमार। कैसे? छत्तीसगढ़ के आदमी मन भोकवा हे कि। वे। अउ का एक कथा। कैसे भोकवा हे? भोकवा टाइप के बात करत हते हाँ। अच्छा। ओला कभू देखे नहीं यार। हाँ। ना जानत नहीं अस, ना पहचानत नहीं अस। ये तो सही बात हे। अब ओला कहत हस सती नारी हे कि के? हाँ भाई। अरे भैया, इसने अंधविश्वास नहीं करना चाहिए। काबर? आदमी ला फंसे बा होथे। कैसे जी? अरे दुनिया कहाँ के ते कहाँ हस यार? आदमी ढोंगी मन के जमाना हे। अच्छा। लबरा लुच्चा मन कतका परे हे दुनिया में। हाँ, ये तो सही बात हे। अंधविश्वासी नहीं होना चाहिए। अच्छा। आदमी ला पहली जान लेना चाहिए, ओकर बाद में कोई काकरो बारे में फैसला ले। हमर घर भुगतत हन रे बाबू, तेकर सेती कहत हन। अच्छा। तो जी। तुम्हर घर कैसे का बात ला भुगतत हो भाई? अरे विश्वास में भुगतत हन। ये अंधविश्वास में। अरे हमर दई रहा भक्तिन। हाँ। भगवान के। अच्छा, अच्छा। मैं तो एकदम हकीकत कहानी बता देत हूँ। अच्छा, अच्छा। उसने कोई ला नहीं फंसना हे ना, ते झन फंसबे। नहीं फंसो रे भाई। अब वो बिचारी भक्ति करे, अच्छा करे। हाँ, हाँ। तो भगवान के पूजा करतिस ना भाई। हाँ, हाँ। अब एक दिन आगे हमर घर भठरी। हाँ, हाँ। जाने? अब वो हर है चोर। ऐसे का? चोर जी। हाँ, हाँ। भठरी हा चोर हे गा। अच्छा। भठरी के बेस में आगे। हाँ, हाँ। अब वो, हाँ, गौटिन तोर घर में धन संपत्ति भरे हे, तोर परिवार अच्छा हे, तुमन दुनिया ल देथो, लेकिन तुमन ल नहीं मिले, दू चार ठन डायलॉग बोल दिस। हाँ, हाँ। तहन हमर दाई खुश, ये बाबा, मोर घर में भगवान आहे, महाराज, महाराज, कहिके भीतरी कुरिया में लेगे। भीतरी कुरिया में लेगे ओला? वो चोर ला। अच्छा, महाराज कहिके लेगे। महाराज कहिके। हाँ। धोखा होत हे ओला। हाँ, हाँ। अब लेगे रे भैया, जैसे हमन तोर घर के मन कई झन मन उसने धोखा खा जाथन। हाँ भाई। घर में लेगिस, हाँ, हाँ। मस्त बिस्तर लगा दिस, आसन गा बैठे बा। हाँ, हाँ। पंडित बैठ गे। अच्छा। भठरी बाबा हा। हाँ, हाँ। अउ कहाथे, बेटी, बड़ा अच्छा हो तुमन हा, गौटनिन गौटिया बनहू आगे में। हाँ भाई। हाँ ददा, मैं तो भगवान के सदा दिन भक्ति करत हूँ। हाँ जी। ऐसे कहिके त कथे, बेटी, मात्र एक ठन तुंहर मन के शनि ह बाँचे हे। हाँ, हाँ। ओला मैं टोर दूहूँ तो तुंहर घर धन के मारे अपार हो जाही। अरे ददा रे। अब वो बिचारी खुश हो गे। हाँ, वो तो होबे हाँ बाबा, हाँ, सही बात तो हे। हमर घर वाला तो कमा के आनथे महाराज, हाँ। नहीं पूरत हे। ये साल धान कमा रहेन, वहू म बीमारी हो गे, वो बिचारी ल सही लागिस। हाँ भाई। त का करथे वो चोर हा? हाँ, हाँ। हमर दई ला कथे, "जा तो नोनी, ते तरिया ले एक लोटा पानी आनबे।" पानी लानबे। बोरिंग के ह नी बने, ना कुआं के नी बने, ते तरिया ले आनबे। हव जी। हमर दई विश्वास करिस, धरिस भई ओ चरू लोटा ला, हाँ, हाँ। चल दिस तरिया जी। पानी बर। पानी बर। हाँ। हमर ददा रहय, हाँ। ओला कथे, "जा तो बाबू, ते हा 51 ठन लिमऊ टोर के आनबे।" 51 ठन लिमऊ? हाँ। अच्छा। अब लिमऊ के 51 ठन बड़ा कने, वो कांटा में फंसे रथे, बड़ जान लाग। हाँ, हाँ। अब वो चल दिस लिमऊ टोरे बा। हाँ, अच्छा। हमर दई तरिया। तरिया। अउ घर में कोन रहन? कोन रहय? मैं अउ हमर दीदी। अच्छा। मैं छोटे रहे हूँ गा, मैं वो चौथी पांचवी पढ़त रहे हूँ मैं। एकदम नानेच कर रहे। एकदम नानकुन भी नहीं रहे हूँ। हाँ, हाँ। थोड़ा जानत हूँ मैं, हाँ। अच्छा, अच्छा। चौथी पांचवी पढ़त रहे हूँ। अउ हमर दीदी हा एमए करत रहिस। एमए मतलब बड़े होशियार हो गइस हे बिचारी ह। वो ज्यादा पढ़त रहिस ना यार, बाहर में पढ़े हे वो हा। अच्छा। दे ले के हो गई रहिस हे। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। दे ले के जी, सगा मन आएच रतिन नहीं। हाँ, हाँ। तो साला चोर ला हमन का जानन, ओला भठरीच कहत रहेन गा। हाँ, हाँ। अब वो हमर दई अउ हमर ददा ला नी देखिस, तहाने रे बइहा। कइसे करिस? वो तो साला हा जादू मंतर जाने। हाँ। प्रसाद धरो कहिके मोला खवा दिस। हाँ। इतना मिठाइस। अच्छा। प्रसाद हा। हाँ, हाँ। मैं तो चित। वो प्रसाद खा के? नशा रहय जी ओमे जी। अच्छा। प्रसाद में। हाँ, हाँ। अब मैं हो गेंव बेहोश, चित हो गेंव। तब कइसे होइस रे? हमर दीदी ला रे भइया, हाँ। प्रसाद ला खवा के, हाँ। मोहनी दवाई डार के, अपन सन में लेगे। अरे ददा रे, वो भठरी हा लेगे? भठरी। अच्छा। वो भठरी थोरे होथे बे, वो तो चोर हे। या। हमर दई ददा इन मोला पानी वानी छिड़किन, उठाइन, कइसे हो गे? मैं कथों कांदा ला खाव। हैं? हाँ, हाँ। पूजा करत हो का मनमाने? हाँ जी। कोई आथे तहन ओला भगवान मानत हो, जेकर नी तेकर मंदिर में दान चघात हो, अउ मैं गुटखा खाए बर मांगथों तो नी दो। हाँ। हैं? अरे दुनिया में देखबे भइया, भाव भक्ति के नाम में कितना लूटत हैं। हाँ भाई। भगवान सब घर में हे, उसने अंधरा नहीं बनना चाहिए। तब जी। ये गांव में उत्सव करवात हे, ये अच्छा बात हे। वो सही बात हे। अब वो दिन हमर दई हमर ददा के आँख खुल गे। हाँ। माँ कसम मुड़ पटक पटक के रोइन, लेकिन अब पछताने होत क्या जब चुड़िया चुग गई खेत। तब जी। वो दिन ले हमर घर में महाराज घलो आथे ना, तेला खइपा दे के मारथन। काबर गा, तो धोखा खा गे हो। अरे, दूध में जरे रबे तो मही ला घलो फूंक के पिए लागथे। बिल्कुल पिए लागथे भाई। तो हमन ला विश्वास नहीं करना हे, ते कहत हे एला भक्ति नहीं कहिके। हाँ भाई। जबकि हमन जानत नहीं हन, अउ हमन गांव के नागरिक होथन एन कुमार। बिल्कुल सही। अबे हमर गांव में आए हे, चल एकर सच्चाई के पता करबो। फिर एक बात हे जैसे कि ये सही में भक्ति ने हाँ, हाँ। धुन लइका चोर ए। अरे हो भी सकथे। एला जानना जरूरी हे। एकदम जरूरी हे। कि टोनही ए। एहू हो सकथे। कि मसान ए। एहू हो सकथे। हाँ, तो हमन ला चल पता करबो, एकर परीक्षा लेबो। ठीक हे? ए चल। हाँ। तेकर पता करबो कथस। हाँ। अरे आधा रात के कोनो मइनसे नहीं हे, हम दोनों भाई जाबो। अरे मोर कर आइडिया हे, ते मोर कर आना, का करना हे तेला? अच्छा, कइसे करना हे? ओला साफ साफ पूछबो तो नहीं बताए, हमन ला छल कपट करे लागही। एती सुन। एक नंबर बतात हस ते। जान बे। चल ठीक हे, मैं लानत हूँ। हाँ। हाँ, हाँ। तब पता चलही जी। अरे, हर गांव के नागरिक ला होना चाहिए जागरूक। हमरेच घर के का बात हे, गांव में काकरो भी हानि होही तो हमरेच मन के हानि। ए चल। आने? ए दे। या। वाह, कति कर उद्दे पागे यार। अरे, मठ करा परे रहिस हे। साले। अरे, नाव आय कहिके ले आने हों मैं। मठ करा रही तो का होही? मोला नी लागे, मैं तो सेर्रा हूँ। तो सेर्रा ला कते मसान हा चपकही। ये दे जी, लुगरा जाने। एला कइसे पहन एला कइसे करबे अब रे? हैं? एला कइसे करबे ते? या, एला तो मैं पहनहूँ गा। एला ते पहिने जानथस रे? अबे, मैं पहिली नी जानत रहे हूँ। हाँ। लेकिन काबर जानत हूँ? कब जान डारे ते हा? काबर कि हमर डोकरी दई के देखे हूँ। वाह। ओकर लुगरा पहिनत देखे हस ते हा? हाँ, वो कइसे होही दरअसल? हाँ, हाँ। काबर देखे हूँ, तेला बता देत हूँ साफ साफ। कइसे देख डारे ते हा? अब ये डोकरी दई रांधे रहय पुरवा। हाँ, अच्छा। पुनपुनी के। पुनपुनी मछरी के। तावा में। हाँ, हाँ। अब मोर लालच लग गे भइया। तो, अच्छा। डोकरी तो हबरन नी दे बिना नहाए खोरे बिना। हाँ, हाँ। कइसे करों रे, लालच में अबक तबक देखत रहंव। डोकरी नहाए गिस कुआं दहन। हाँ, हाँ। मैं खुसर गेंव। गरमे गरम, तावा सन गरमे गरम। मनमाने झड़कत हूँ। हाँ। ये डोकरी नहाइस कि नहीं तो बाबा कि अब धो के आई तो। अच्छा। गोड़ हाथ लगा। हाँ, हाँ। घर में तुरंत आ गे। मैं देख डारे, तो डोकरी आत हे, कल तो मोला ठेंगिया दिही। अइसे केहेंव करूँ तो भागत नी बनिस सेन कुमार। अब कइसे करेगा? तो खइरपा चिपा में अंधियार रथे। डर के मारे खइरपा चिपा में लुका गे। वो अंधियार रथे। अच्छा। वहाँ लुका गेंव। हाँ, हाँ। मोला डोकरी नी देखिस। हाँ। अउ ओकर लुगरा निकालिस। हाँ, हाँ। अंडी के, अंडी के लुगरा, अंडी। अरे वो पुराना जमाना वाला लुगरा। हाँ, अंडी के। अच्छा। अब निकालिस भाई, अब कइसे करिस कथों? हाँ, अइसे करिस ओला, ये तन ला अइसे करिस, ये तन ला अइसे धरिस, अउ हाँ। हाँ, ये तन ल अइसे धरिस। हाँ, हाँ। अउ अइसे अइसे करिस। हाँ। अउ फेर अइसे कर दिस। हाँ। अब मैं देखत रहंव। ते देखतेच रह। कइसे पहनही रे कहिके। हाँ, हाँ। अब गेट पारे के शुरू। हाँ, हाँ। बोलो गजानन भगवान की। जय गए बोला बोला गांठ पारे हो। एक कहा है वहाँ। अइसे का? भीमसन माता की। दो। दादा रे। दू गेट में तो गए भी। अच्छा, दू गेट पार दिस हो। हाँ, अब ये तन ला धरिस। हाँ। अब अइसे करके। दाद रे, इतना स्पीड। फुल स्पीड रहिस बे ओकर हा। अरे दाद रे। मोर तो कहीं स्पीड नहीं है भाई। अच्छा, अच्छा। हाँ, अब अइसे अइसे घोरो करिस। हाँ। अब देख लिस। हाँ, हाँ। कति करा हे रोगहा हरे। अब का हो गए रे? ए बाबा, ए भैया, आते थे। हाय, तब डोकरी घलो उसने जबक गे रिहिस करे। कामे जबक गे बे? साला गेट ला पार दे हूँ कस के तेकर सेती ये। ये ऋषि, जाने, एन कुमार। फेर उसने करिस वो। उसने काबर करी? मैं देखात हूँ ना तोला। अरे दादा रे। ए चैन। हैं? तुंहर घर के छोकरी आही ना तोर आगू में, हाँ। तो तोला चिन्हे नहीं सकी हो रे। नहीं सके? अरे ते तो हूबहू पूरा माईलोगन असन दिखत हस। सही? कसम से भाई। चल फिर। चल, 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 जल्दी जाके आ, जल्दी जाके। चल। अरे अंधरा, तोला दिखाई नहीं तो मैं? ये दहा तो पा है। तोला घड़घट ले तो अब्बे तो हपट के नहीं मारबे ते हा। काहू का बखड़े हा। एकन देखन दे जी मुँह ला। हाँ। हाँ, ओतकी पन में बढ़िया दिखत हे। हाँ। अब एकन माईलोगन मन से थोड़ा लचक कचक के। लचक लचक के? तब गा। आ ते हा तो एकदम से बइला भैंसा सही अटिया के रेंगबे त गाड़ी खाना ही हो जा। अबे त भगवान ओकर मन के कनिहा लचकाच बर बनाए हे। त तहूँ कोशिश करना का, कोशिश। हाँ, ना ठे ढिल्ला कर दे का। वाह। ले कोशिश करत हूँ। बनी तहाँ बताबे। हाँ, हाँ। हाँ, थोड़ा से और। हाँ, बनत हे, बनत हे। हाँ, बना, पूरा सेल्फी पे बोसन बनत हे तोर। बनत हे ना? एक नंबर। ये कर रहे रहा। हाँ, हाँ। ए दाई, कहाँ या? ए दाई? ओ नइयो लगदा दिल मेरा। ए दाई, ये कोन हे? उठा ले रे बाबा, उठा ले। आई कोन अस या? काय हो गया? नहीं जीना, हाय राम। आई काबर नहीं जियस बहिनी? तेरी कसम, तेरी कसम, तेरी कसम। आई या? आई काबर रोथा दाई, काबर रोथा या? मोला कल नहीं लागा थी गाँव की। हाँ? कन पुटार के रहूं बहिनी। हाँ, चुप बहिनी, चुप ना या, कल नहीं है या। हाँ, ले चुप, ले बता बहिनी, का बात होगी वो? हाय, अभी एकन बने लागिस। या, कहीं पोटार में बने लागिस दो कहीं। तोला देखेंव त बने लागिस दीदी। हाँ, का होगे बात बहिनी? का दुख ला बताबे? आई का दुख या? मोला तो फाट जा रे धरती समा जातिस कस ये लागे। भगवान, काबर वइसन गोठियात हव? हमर अबला नारी मन के दुनिया में कोई इज्जत नहीं है। कोई इज्जत तो नहीं रहे का? काय करबे, हाँ, अब नारी जनम धरे हन, काइच करबे? तले दुनिया ले रोगहा ब्रह्मा मोर ए दाई, ए दाई, भगवान ला नहीं गारी देबे यार। मैं कहूँ रोगहच कहूँ ला। ये दे वो, जैसे करनी वैसने भरनी। कहीं काम करे रहे हो मनिया, तो पाप ये दे आए। हम कहीं काम नहीं करे हन दाई, हमर काकरो सन सेटिंग नहीं रही। ये दाई, काय सेटिंग या? हम गलत काम करेच नहीं हन, तले रोगहा ब्रह्मा हमला दुख दे। ये दाई नहीं कहे भगवान बहिनी, का होइस या दुख ला पाबे तो कभू सुख मिलथे। गौकी दीदी, गौकी। हाँ, का बात है वो? बताऊँ ना? आई? तो ते निच पतियाबे। ले तो कैसे नहीं पतिया? मैं तो मोर जिंदगी से हार हो गए हूँ। हाँ बहिनी। अब मरहूँ कहिके घलो ना कई घाव कोशिश कर डारे। ये भगवान ते है या? फेर ये रोगहा ब्रह्मा। फेर ब्रह्मा नहीं कहे वो, ब्रह्मा कथे। जानबे त तो कबे। नहीं जानबे तो काला कबे। त का बात हे तेला बता ना बहिनी। सुना त बहिनी। ले बता। मोर दुख अतका हे ना। कैसे वो? दुनिया के कोई नारी ला नहीं होई। हाँ। हाँ, मैं तो कैसे? मरहूँ कहिके एक दिन ना। हाँ बहिनी। ते नहीं पतियाबे। कैसे वो? जहर आने रहे हो, जहर। ये भगवान, जहर लाने रही? हाँ। त कैसे करिया? अब ओला मंद सन मिला के पी दे। ये? तोला कहीं लागथे? जहर ला मंद में मिला के पी? त अब गा नहीं सकइस ना बहिनी। अब गा नहीं सकइस? हाँ। आई। अब्बड़ करू रही। तो काबर पिए? तो जहर ला पियो तो मरते नहीं। त ओमे कैसे होगे? कहाँ मरहूँ बाबा? कैसे होगे वो? 3 दिन ले पतला टट्टी होई। ये दाई। 400 रुपया फेर मोरेच पैसा ला खर्चा करे। ये दाई खर्चा होगे वो। हाँ। हाँ बहिनी। अउ बने होय। हाँ बहिनी। 8 दिन में। आई बने हो गया। फेर निकल गया मरहूँ कहिके। आई, अउ या? हाँ। हाँ बहिनी। अब माटी तेल नहीं मिलिस ना। हाँ बहिनी। तो गौंटिया घर के ट्रैक्टर के डीजल ला चोराए। ये दाई, तो चोर ही घलू कस या। मरना हे ते का डराबे? हाँ बहिनी। रुतो डारेंव शरीर में। ये भगवान। मुड़ में वो। हाँ वो। अउ माचिस लानेंव। यानी हाँ। जल के मरहूं कहिके। हाँ, हाँ। माचिस ला मारों। अई मारे बहिनी। वो भड़वा माचिस बरेच नहीं। अई, त वो कैसे हो गे रही? वो ह तेल में फिज गे रही। तहूं ह आनी बानी के गोठियाथस। तो मरेंव तो नहीं। हाँ बहिनी। चरक चुंदी ह खलखल ले झर गे। ये भगवान। 400 के फेर केश किंग आनेंव। अई, अउ खर्चा हो गे वो। हाँ, तो अभी ये दे नान नान होय। हाँ, हाँ, केवरी, केवरी, हाँ बे वो। हाँ, फेर मरहूं केहेंव। हाँ बहिनी। अब बिजली खंभा में चेघ गेंव। ये भगवान, अई काबर या? काबर करंट में तो पक्का हे। हाँ, हाँ। एमे तो मरहूंच कहिके। हाँ बहिनी। तार ला छुएंव। हाँ बहिनी। तो करंट मारतिस नहीं। तो काबर नहीं मारिस? वो रोगहा लाइन गोल हो गे। या, कैसे कैसे गोठियाथस या? ले दे करके उतरेंव। हाँ बहिनी। डोरी ला धर के फांसी होय चल देंव। ये दाई रुकमिया। हाँ, जतका मरे वाला ल जानथों मैं, हाँ। आई। पुस्तक पढ़े हूँ। हाँ, हाँ, वो। आएगी मौत। हाँ, ले ना था। पुस्तक के नाम। आई। अब चल देंव फांसी होय। हाँ, या। एक डहर ला खांधी में बांधेंव। हाँ, बहिनी। उसने तो करथे का तो। कोन जान दाई, तेहा पढ़े, तेहा जानबे वो। हाँ, हाँ। खांधी में बांधेंव। हाँ। ढेठो में बांधेंव। ये दाई। अउ उहाँ ले कूदेंव। ये दाई, कूदे तहन कैसे होइस या? त ऐसे धरती समय मरतेंव नहीं। का हो गे? वो रोगहा रस्सी टूट गे, कुला के भार लद ले गिरेंव। ये दाई। तीन सूजी देवाए हों तो बहिर भांठा बनत हे। खर्चा हो गे वो। ऐसे मत हो। हाँ, चुप बहिनी, चुप। ये रोगहा मोला मरना घलो। हाँ, चुप ना बहिनी, कल्लाई मोला लागथे या। त नहीं, मैं तोला पूछत हों या, हई। हाँ। त ते अतका दुख ला मोला बताए, हई। तो तोला कोन ह मारथे, कैसे करथे, काबर मारथे, तेला त मोला नहीं बताथस या। मैं काबर मरहूं कहत हों तेला? काबर मरहूं कहत हस? मैं बतात हों बहिनी। हाँ, बता तो। सुनत हस? सुनत हों बहिनी। हमर घर वाला ह ना, हाँ भा। नाचा वाला हे। अई, मतलब कलाकार हे वो? हाँ, हाँ। हाँ, बढ़िया बेचारा हे। ओह नाल बजाथे। ये दई, अई नाल बजाथे या? हाँ, हाँ। बढ़िया हे वो, मस्त। हाँ, वो तो कला हे। हाँ, सरस्वती माता जिसने कला देथे, उसने सीखथे वो। त नाचे कूदे जाथे। हाँ, बने करथे वो। अरे, दू पैसा आनही कहिके मैं ह नी रोकों। हाँ, नी, काबर रोकबे या? त नाच कूद के छिदाथे तो घर आतिस नहीं। अई, त कहाँ जाथे बहिनी? 7 दिन, 8 दिन ले लगातार नाचा रथे। लगातार रथे वो। मैं इंतजार करत रथों, काली यही से कहिके। हाँ, दिया बार के। हाँ, हाँ। तो आतिस नहीं घर में। अई, तो कहाँ जाथे या? नहीं आय। तो कहाँ जाथे? वो भड़वा हा। ये काबर के गोसेलो सुन्नी का? काला नहीं कबे। या। वो एक झन डांसर सन फंसे हे। ये दई, ये कैसे गोठियाथस वो? वो तो मोला खिक लागथे। कैसे, काबर खिक लागथे? ये डोल रोगहा डांसर सन का फंसे हे? त काका, कैसे गोठियाथस? वो डांसर सन का मया करत होही? हाँ, बहिनी। जतका पैसा कौड़ी ला ओकरे बले देथे, आनी बानी के पहन पहन के नाचथे। ये भगवान, घर नहीं आय वो। नहीं आय। कल्लाई में। अउ कभू दिन आथे। हाँ, वो। तो प्रेम से गोठियाय नहीं। त कैसे करथे बहिनी? मैं, मोला रिस लागथे ना। हाँ, वो। तो तें नी पतियाबे। कैसे? मोर मइके डहा पेलथों। बने करथव, बने कर। जे हमर इज्जत नहीं करिस, ओकर घर में हमर रहि के का करबो? नहीं। हाँ। बने करथव। तो मइके काबर जाथों? तो काबर जाथव? ओला पूछबे त तो बताऊं। नहीं, त मइके काबर जाथव कहाथों? मइके में मोर सेटिंग हे। ये नहीं। त मइके में तोर का सेटिंग हे, रोगही? या, हमर बहिनी मन। कैसे? सब सेटिंग हे। कैसे सेटिंग हे? हमर बड़े दीदी, हाँ। हमर मामी के बेटी, हाँ। इकर मन के, हमर मन के सब सेटिंग हे। हाँ, मतलब? माने मोर करा कहीं नहीं रहय तो वो मन देथे। आई मया दया लगे रथे बा। हाँ, हाँ। हमन एक संघरा रथन, एक संघरा सुतथन। बने करथो बहिनी। हाँ, वो सेटिंग ला कहाथों। हाँ। गलत नहीं समझ। नहीं समझे बहिनी। हमन अच्छा आदत के अंदर। तो देख के मैं जान डारे बहिनी, तोला देख के मोला दुख लगत हे। हाँ, त ये दारी फेर मइके गे रहेंव। हाँ बहिनी, बने करे हो, बने करे। अब नीच जांव कहिके 15 दिन ले रितियाय। आई तीजा बा वो। हाँ हो। हाँ, बने करे रितियाय। तो कतेक दिन ले रहूं रे? हाँ। अब किसनो नहीं तो घर में घर ह चलही। हाँ, हाँ। मोर जिंदगी तो उहें। उहें, बहिनी। ऐसे कहिके आ गेंव या। हाँ या। त घर वाला हा एकन बने प्रेम से गोठियातिस नहीं। त कैसे हो गे? मैं का जानों दई, हाँ। ओला उसने करही कहिके। त काय करिस या? हबरन नी पाए हों बहिनी। हाँ। वो तो मनमाने जोशियाय रिहिस हे। ये दई? हबरन नी पाए हों, उंडा उंडा के, गिल्ला गिल्ला के, या बरगेड़ा में कुचरे हे। ये भगवान, कल्लई ये वो। जे करा ला नहीं ते करा ला मारे हे। देखाओ। नहीं, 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 बहिनी, दुख ला नहीं देखाओ, हाँ? हाँ? त इसने में जीबे? आय बस वही कहा था बहिनी, नारी प्राणी की कोई इज्जत नहीं है कहीं दुनिया में, है? अब मोला ना, हैं? वो सरी कुदात हे। तोला, त कहीं वो बेचारा कुकुर मार कर तोला कुदाही। कुकुर हे रोगहा। या। चाबहूं कहिके कुदात हे, मारहूं कहिके कुदात हे। तोला मारहूं कहिके कुदात हे? हाँ। कहाँ हे? चल तो बताबे। ओकर मजा ला मैं नहीं बताहूँ ना तो का बताहूँ? चल मोला बताबे। चल। चल, आ देखा। हाँ, चल बहिनी दे मोला देखा। चल, कते कर देखा। बहिनी। कहाँ हे? कहाँ हे? सुन ना वो। काय वो? वही दे कुदइस हे। हाँ। मोर अतका दौड़े नहीं सके, थेथला रोगहा। अउ उसे थक गे। हाँ। अउ पथरा में बैठ के सुरतात हे। ई हरिया, हाँ, हाँ। ये भगवान, का रे तोला ना, ये दाना। नहीं, काय हे? तोला नारी प्राणी मन के कोई इज्जत करनी हे? का होगे तोला? तोला नारी प्राणी। ए, कइसे बिना सोचे समझे मोला आके मारत हस? कइसे नहीं मार? नहीं, मैं का अइसन गलती कर पाए तो मोर मारत हस? एक ठा गलती नहीं। नहीं, मोर करे हे नहीं, मोर इज्जत नहीं हे का? ते बहुत बड़े गलती नहीं, मोर इज्जत नहीं हे का तो ते बहुत बड़े गलती करे हे, ते चुपचाप रह, हैं? अच्छा। मोर सवाल के जवाब पहले दे। मैं का गलती करे हूँ? ते का गलती करे हस? तोला सरस्वती माता ह कतका सुंदर कला ला दे हे बाबू। दे हे। नाचे जात ह, कूदे जात ह, बढ़िया कर पैसा लानत ह, कौड़ी लानत ह। हाँ। अउ ते सीधा बाय नाच के घर में का बनियास, अउ कोते डांसर करते जात हस, अउ रितियाए रहत हस। मैं डांसर करा जाके रितियाए रहत हस? कभू दिन में घर में आ जाथे, आत ह, हाँ। नाच कूद के, तो बिचारी ला मार डारत ह सरी। बिचारी ला मारथों? हाँ। ते का कहत हस वो? कोन बिचारी ला मारथों मैं? बने कहत हों, बने कहत हों। अरे बाबा, मैं नाच कूद के तो चुपचाप घर जाथों गा, पैसा कौड़ी लेके गा। हाँ। त मैं कोन ला मारथों? ते गलत काम नइच करस। अरे मैं बिल्कुल नहीं करे हूँ भैया। नइच करे हस? नहीं। कोन ला मारथस? कोन ला मारथों मैं? तोर सुवारी ला मारथस। का? मोर सुवारी? हाँ। ये साला बड़ा अलकरहा हे। ते कइसे अलकरहा कहत हस? अभी तो मोर शादी च नहीं होय हे वो। ये दई, ते कइसे लबारी मारथस गा मोला? अबे सुवारी कहाँ ले आगे मोर? ते लबारी मारथस मोला? मैं नहीं मारों वो। देखा। देखा तो मोर सुवारी ला। देखा। देखा ना वो। ये दे देख। चुप बहिनी, ये मोर कल्लई के बहिनी वो। हाँ चुप, मैं आ गया, तोला चिंता करे के कोई जरूरत नहीं हे। कम बड़ मोर फुटहा किस्मत हे गा। कुंवारापन में मोला बाई मिल गे ते ह। नहीं, देखना चाहिए थोड़ा का जाके। चौका मुँह हे लंबा बेनी। ए दई, ये मन का साजी छुरे जतने नोनी। कहू छे रे कथा टीके मार। मरे रहा रे साला हो 30, 25, 20 रुपया के पी के। ए मेरा दिल, ए मेरी जान, ए मेरा दिल, ए। नहीं, नहीं, ये नहीं। ते तो मोर बाई अस का? आज नहीं छोड़ों, चल घर चल। लुगरा ला छोड़ ना तो, ये ला, अरे हे राम तो दे। ए देख मोर बाई। ये भगवान, कैसे, मार, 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 मार। तुम्हारा तमाशा, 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 हैं? ये कर कोई ठिकाना नहीं है, तो कहीं इज्जत नहीं करा रही, पर मन के क्या? ये बेचारा लोग मोर तो फंसा देत रही है, तो सब तेरे गलती है, जानता? काय कहा देते हैं? लुगरा ल तो हेरन दे वो। हेर ना बाठवा। देखे वो दीदी, ते बिना सोचे समझे के मोला भड़ाभड़ मारत। सही बात हे भैया, हैं? बहुत बड़े गलती करे हैं, जानथस का? मैं पूजा पाठ करे बर निकले रहे। अरे हेर ना एला रे। साले कसे तो हस। से तो हद करत हे। हेरे नहीं जानत बे, लुगरा ल हेरे नहीं जानत। एकर दिमाग से हे करत हे। तुम्हारा देखा ना, तुम्हारा देखत हों, अभी ते देखत हों, मैं इधर जाऊँ थाना, पुलिस ला बला के लानहूँ, अउ तोला अंदर करवा दूँ, जानथस? हैं? अल्लर करवा देबे। अल्लर। तोला हंसी मजाक लागत हे, छूता, हैं? ए बहिनी, बहिनी कहात हों ना। काय बहिनी कहात हस? त एकन सुनबे त तो का? पहली वहाँ ठेला में मारबे, वो अभी मलहम लगा जाबे। ए बाबा, त बात ला सुनबे। काय बात हे, तेला बता मोला। काय बात हे? बने गोठिया। गलत लागही त मार लेबे, पीट लेबे, थाना कर लेबे। हाँ, ते गलत काम करे हस। ओहो, देख वो। हाँ, नहीं बता तो। देख, मैं काबर इसने करे हूँ? काबर इसने करे? काबर ठगे हूँ तोला? काबर ठगी? हम दोनों भैया करा रहेन। हाँ। ते अनजान आदमी हस। हाँ। तोला देखिस अउ ए कथे ये भक्तिन ए। हाँ दाई, हम पूजा पाठ करथन दाई। हाँ, वो ठीक बात हे। हाँ। हमन दोनों कोई सोचेन कि अरे हमन गांव के नागरिक हन। हाँ। ये जान न पहचान, मैं तेरा मेहमान, एला देखे नइ हन, भक्तिन कइसे मानबो? ये दाई, कइसे? दुनिया में अंधविश्वास में कतको आदमी फंसत हे। हाँ, गा फंसत तो हे। है ना, लइका चोर दू दिन आए रहिस हे। हाँ, आई दाई, आए रहिस हे। तो तोर पता करे बा कि रहा तो ये सही में सही आदमी हे, धुन गलत आदमी हे। ये टोनही हे, धुन सोधी हे। ये दाई, ए, उल्टा नहीं, हमन सोचे, हाँ। हमन सोचेन भाई तोला नहीं देखे रहेन तो। हाँ, हाँ, हाँ। तो रहा तो एकर हृदय में का हे, एकर आत्मा में का हे, एला जानबो कहिके मैं जबरन के मइलोगन बर रहेंव, ये हा मोर डौका। ये ओए! नहीं, ओला बतात हों बे। बात में उसने बोले हो का ना भैया ते हा? हाँ, उसने सोचेन। हाँ। अउ हमन गेन। कैसे? तो आज यदि जानेन, अभी जान डारेन। काला गा? तोर हृदय ला, तोर आत्मा के बात ला, हाँ, कि तोर भीतरी में का हे तेला जान डारेन। हाँ गा, हाँ भैया। अरे, नारी तो तोर सही होना चाहिए। सही बात हे गा। एला जानत नहीं रहे, ना पहचानत नहीं रहे, मोला नहीं जानत रहे। हाँ। तले मोर दुख ला देखे, अब एकर बर भिड़ गे ला मारे पीटे। हाँ गा, हम तो भाव भक्ति वाला आदमी भैया। ये दे, अभी गणेश भगवान के हम दर्शन करे बर निकले रहे। लेकिन नारी तो तोर सही रहना चाहिए। कैसे गा? नारी भी नहीं भाई हर इंसान ला। का हाँ जी। गोस्वामी तुलसीदास रामायण में लिखे हे, का कहे भाई? पर हित सरस धर्म नहीं भाई, और पर पीरा सम नहीं अधमाई। जे दूसर के दुख ला नहीं जाने, हाँ भाई। दूसर के मदद नहीं करे, हाँ जी। वो है इंसान नहीं होय। अरे इंसान नहीं ये दुनिया में तो नाना प्रकार के आदमी निकली ही। कोने चोर, कोने डकैत, कोने अउ काय बन के निकलत हे। हाँ। अगर कोई भी तकलीफ में हमर सामने में हे, हाँ भाई। तो जरूर ओकर से पूछताछ करके ओकर मदद करना चाहिए। बिल्कुल भाई। ये दुनिया में जिहाँ जाके एक दूसरे ला साथ नहीं देबे ना, तब तक जाके बात ह नहीं बने। नहीं बने। ए हा तो हृदय में कुट कुट के भरे हे बहिनी, ओला हमन जान डारेन। ऐसे तोर से हमर मन के मजाक करे के कोई यही नहीं रहिस। बिल्कुल। अगर हमर मन के बात ह तोला कुछ बुरा लगिस होही, हाँ। वो तो हमन ला ते क्षमा कर। क्षमा कर दे, भैया, तो हमन अच्छा करियो गा, आगे तो एक ठो शिक्षित पा गेव नहीं। हाँ, हाँ। तो चलो मैं पूजा करे जात हूँ। अच्छा। अब तो मन तो इसने रहू ते कले मोर दोनों चलो पूजा पाठ करके आ जाबो। या भाई। हाँ भैया। चल यार, आज अच्छा पावन पर्व हे। अरे भैया, समय मिले हे, समय ला नहीं गंवान। तो चल, संग में हमन पूजा चल, चल, चल। ले चलो गे। चलो। चल बहिनी, चल। दरिसी करेला। जय हो। चली ना जाबो गा भैया। चल हो दीदी, चल हो, चल। पूजा करेला। चली ना जाबो नी गा भैया। चल रे भैया, संग म हमू मन चल देथन। गणपति देवता ला मनाबो। गणपति देवता ला मनाबो, ई मनाबो भैया। दरिसी करेला चली ना जाबो, चली ना जाबो रे भैया, पूजा करेला चली ना जाबो। गणपति देवता ला मनाबो, ए मनाबो बहिनी, पूजा करेला चल ना जाबो, चल ना जाबो, दरिसी करेला चल ना जाबो। धोवा धोवा चाउरी हरी हरी पानी फूल चढ़ाबो। धोवा धोवा चाउरी हरी हरी पानी फूल चढ़ाबो। घी गोबर धूप के भैया ज्योति ला जलाबो। घी गोबर धूप के भैया ज्योति ला जलाबो। मन की मनौती ला मनाबो। मन की मनौती ला मनाबो, ई मनाबो भैया। श्री राधे। दरिसी करेला चली ना जाबो, चली ना जाबो ने भैया, पूजा करेला चली ना जाबो। पूजा करे ला चल जाबो, चल जाबो, भक्ति करे ला चल जाबो, चल जाबो बहिनी, पूजा करे ला चल जाबो। Hello, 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 hello.